GSM मैथिली हिट्स। सिंगिंग बाय पावर स्टार धर्मेंद्र निर्मलिया। कंचन इब्राहिमपुर। गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। करे छियो शादी हम भेज देबो कार्ड रे। करबौ ने हम अब तोरा प्यार लाड रे। नची सुना ना। हाँ हाँ करे छियो शादी हम भेज देबो कार्ड रे। करबौ ने अब हम तोरा प्यार लाड रे। रे हमरा घरे में रे हमरा घरे में रे हमरा घरे में सब छै तैयार। गे जब हेतौ जय माला हम एबो तोरा द्वार। नई डीजे पे बाज देबो ढोलिया कहार। हम काट देबो छौरी जनरेटर के तार। हम काट देबो छौरी जनरेटर के तार। हम काट देबो छौरी जनरेटर के तार। सावरिया म्यूजिक। कंचन इब्राहिमपुर। एना जे करबे तू हाला रे। हे तो तोरे मुंह काला रे। बन छौरी घर वाला गे भेटतौ नहीं एहन दिल वाला गे। सुनै छी एना जे करबे तू हाला रे। हे तो तोरे मुंह काला रे। बन छौरी घर वाला गे हेतौ नहीं एहन दिल वाला गे। रे हम दोसर के रे हम दोसर के रे हम दोसर के भगेलौ प्यार। ये जब हेतौ जय माला हम एबो तोरा द्वार। नहीं बाज देबो डीजे पे डोलिया कहार। हम काट देबो छौरी जनरेटर के तार। हम